हेलो, जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं अमता प्रसाद जी की। जो देवरान जेठान नहाय ल गे रहय गा, नहाथे, 2 बजत हे। एती 12 बजे तहन पेलिस हे। कोन हा? ये 7 साल के लइका। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ देखिस त भात साग चुरे रहय, उही डहर ले पतरी सील के अइसे, एको कनी थोरे खाय वो, 2.5 किलो भात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जतका टीम में रहय ते सब ल उल दिस। हाँ, एक ठन सीता नी बचाइस न करही में, एक ठन साग नी बचाइस। सब्बो ल कुढ़ोइस अउ खा दिस, अउ खा खुआ के सखरी लगइस अउ जंगल डहर फेर चल दिस। त गा, हे नी? उमा कहूँ मैं अनुभव अपना, अउ सत हरि भजन जगत सब सपना। अउ सपना है उसके लिए क्या कमाना, केवल खाना भर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये मन आइन गा 2 बजे, अउ चलो न बहिनी, अब अब्बड़ जुआन हो गे। आके देखिस त एक झन देरानी कथे आई, अभी तेल वेल नी चुपरा ले, पहिली भात ला दे, हमला धक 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 लागत हे दई के। जाके देखथे त उहाँ तो सीता नहीं हे ना साग नहीं हे। अई दीदी, ये दीदी, कथे काय? अई कुकुर चाट डारिस तइसे लागथे यार। वो तो बड़े कुकुर हे, सखरी ल हेरइया कुकुर हे। निकल के देखिन परछी म ते पतरी परे हे, कथे अई, ये उही हरे बहिनी, काम न काज के दुश्मन अनाथ के, एको कनी छोड़ देतिस या, सब ल खा डारे। ये एक दिन, दू दिन, तीन दिन ल कोन कहय, अइसने करते करते 15 दिन बीत गे। एक जुआर खाय बिचारी मन, एक जुआर के भात ल सफ्फा खा दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गुस्सिया गे ओकर भौजी मन, ये लइका ल नी राखन या, ये रही त हमन मरी जबो बहिनी एक जुआर के खवई म। त काम न काज, बिहनिया ल उठे, चाहा पीथे, अउ जंगल डहर जाथे, अउ 2 बजे सब ल खड़होर के खा देथे। आ जान दे अपन अपन घर वाला ल कहू कि, अउ नौकर लगे रहय बिचारा मन गा ओकर पति मन। ओ कमा धमा के आधा रात के आई, खाइन पीन धान धान गाथे त ये कहाथे, हमन नी राहन दई ये घर में किहिस गा। ओकर घर वाला सुतत रहय ते उठ गे। का बात? शादी हो का हे का? उसने वाला नहीं दई त कइसे? ये तोर भाई ल निकाल। काम न काज के दुश्मन अनाथ के, एक एक जुआर के भात ल सब खा देथे। हमर एक एक जुआर के खवई म हमर ब्लाउज ह ढीला हो जात हे कहाथे। त गा, एला निकाल किहिस, कइसे गोठियाथो वो? दई ददा ह बीत गे हे। बड़े भाई पिता के बरोबर हे, अउ महतारी हो तुमन भौजी मन ह। अउ लइका ल कहाँ निकालबो, कहाँ जाही? निकाल दई, उसने हमन नी राखन। काम न काज, दुश्मन अनाथ, ले बिहनिया बात करबो, ले, ले, अभी सुतो चल। हाँ, त बिहनिया उठिस त वो चाहा पी के रेंगत रहय लइका, ओकर भाई मन खड़े होगे पांचों झन। कस भइया, कथों काय बड़े भइया? अरे भले काम नी करत त नी करा, हे नी? हाँ, सब्बो भात ल खा देथस, एको कांवरा तो छोड़ दे कर जी। अइसे किहिस त कहे लग गे, बड़े भइया, अरे जगत सपना है उसके लिए क्या कमाना? उमा कहूँ मैं अनुभव अपना, अउ सत हरि भजन जगत सब सपना। ये जगत तो सपना है, उसके लिए क्या कमाना? ओकर भाई मन कथे त हमन फोकट नौकर लगे हन रे, बिना काम करे कोन दे दिही तोला? अइसे कहत भार हे, ओकर भौजी मन आइन अउ डेना ल धरिन, चल निकल इहाँ ले। बिना कमाए जिहाँ तोला मिलही तिहिंचे रबे, चल, कहिके डेना ल धर के निकाल दिन अउ सखरी लगा दिन गा। लइका रोए लग गे, दई ददा ह मर गे जी, अउ तुही मन माता पिता मोला निकाल दिहू, कहाँ जाहूँ? कथे जा, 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 जिहाँ तोला फोकट में भोजन मिलही, उहुंचे रबे जा, कहिके कपाट ल दे दिन, अउ पांचों भइया, पांचों भौजी खुसर गे। ए लइका रोवत रहय गा, अउ रोवत रोवत वो कथा सुने रहय तेन सुरता करिस, उमा कहूँ मैं अनुभव अपना, अउ सत हरि भजन जगत सब सपना। एकरे सेती शिव जी कहि दिस के जगत सपना हे, केवल भगवान अपना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जे मोला निकाल दिस तेकर बर मैं रो का करूं? अइसे कहिके लइका निकले लग गे गा, कहाँ? भगवान ल खोजे बर निकलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान खोजे बर लइका निकल के गांव ले छोड़िस अउ नंदिया के तीरे तीर चले लग गे ददा। त गा, हे नी? जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन अउ काशी के डगरिया। मंदिर मंदिर, जय हो। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नदिया तीरे तीर लइका जात रहय, त उही नदी तीर में एक ठन आश्रम बने हे, बड़े जान राम जानकी के मंदिर हे, अउ महात्मा मन निवास करे हे उहाँ गा। बड़े महात्मा रहय ते माला जाप करत रहय, अइसने माला। हमर गुरुजी दे हे, बेटा राम राम जपबे कहे, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, दूसरा के नाम थोरे जपबे, भगवान के नाम। अउ माला जाप करत रहय महात्मा, देखिस मंदिर देवाला ल, कथे, "बस इच हरे भगवान के घर।" अउ जाके महात्मा ल पाँव परिस गा, अउ "प्रणाम गुरुजी," कथे, "खुश रह बेटा।" "हव, कोन गाँव रथस जी?" "मोर गाँव आव नइ हे गा।" "हव, काकर सन?" "मोर कोईच नइ हे महाराज।" "अरे जेकर कोई नइ हे तेकर भगवान हे बेटा।" "हव, कइसे आय?" "इही भगवान के घर हे।" "कहि कहाँ हो बबा?" कथे, "ले, ले, रहि जा, रहि जा।" "हव, इहिंचे रहि जा, साधु मन तो हमें अब्बड़ अकन। का काम करथस?" वो लइका कथे, "मैं कहीं नइ करंव भई।" "अरे त कहीं नइ करबे त कइसे रबे इहाँ जी?" "आश्रम।" "हव, श्रम मतलब मेहनत, इहाँ भगवान बर कमाय लाग।" वाह। उमा कहहूँ मैं अनुभव अपना, अउ सत हरि भजन जगत सब सपना। जगत तो सपना है महाराज, और उसके लिए क्या कमाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, हाँ, जगत सपना, उसके लिए क्या कमाना। महात्मा कथे, "अरे, ये लइका तो हा चौपई बतात हे बबा, कइसे करंव?" अपन बर नी लागे कमाए बर बेटा, लेकिन भगवान के सेवा करे लागही का? कइसे? ये आश्रम में रबे ता। हाँ, काम करे लागही आश्रम, ये हमन मेहनत करथन तब खाथन, फोकट के नी मिले। अइसे कि त एक काम करबे, कइसे? गौ माता ल चरा देबे जी, दू चार ठन हे गौ माता हमर। हव, आश्रम में। कथे, "का होही बबा, चरा दूं।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, ये छोकरा सोचे लग गे, ये ठेलहा काम हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये ठेलहा काम हे, गरवा ल ढीलना हे, चरही, एको ठन हरही रही, तेला टेम्पी बांध देना हे किहिस। जादा होही खड़पड़ी, हव, अउ जादा भागे धरही त ठेला बांध देना हे। खड़े खड़े बूता हे, "हव बबा, चरा दूं" किहिस। काबर? भगवान हो तो ओकरे बर आय। त गा, हे नी? अजी विप्र धेनु सुर संत हित, लीन मनुज अवतार। निज इच्छा निर्मित तनु, माया गुण गोपाल। निज इच्छा निर्मित तनु, माया गुण गोपाल। अनुरागी हो जा रे मनवा, हरि कीर्तन में बैरागी हो जा। अनुरागी हो जा रे मनवा, हरि कीर्तन में बैरागी हो जा। अनुरागी हो जा रे मनवा, हरि कीर्तन में बैरागी हो जा। अनुरागी हो जा रे मनवा, हरि कीर्तन में बैरागी हो जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। लइका कहे लगे, "ले खड़े खड़े बूता हे, चरा दूं गइया ल।" हाँ, त का लेबे? कतका म चराबे बा? मैं पइसा कौड़ी नी लेंव भई। महात्मा खुश हो गे गा। अंदर वा छेड़ गाड़ा म लगांव ददा। अभी लइका फोकट कहाथे बने। हाँ, फेर दे, कइसे? अंग ढांके बर कपड़ा अउ पेट भर भोजन। हाँ। ले बाबू रहि जा, फेर दे, कइसे? मोर खुराक ह जादा हे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कतका खाथस? एक जुआर में 2.5 किलो। महात्मा कथे, दोनों जुआर करके बरोबर 5 किलो किहिस गा। महात्मा कथे, चार गाड़ा तेकर खवई में चल दिही ददा। ले दू गाड़ा बांचिस, रहि जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ रात के भोजन करिस, त कते कर रहूं मैं ह गा? अरे दिन भर तो ते जंगल में रबे जी, रात के आबे, आरती पूजा होही, ते पलंग के खाल्हे में सुतबे। मोरे कर रबे के ले, ठीक हे भाई। त गा, सूत गे लइका खाइस पीस अउ। 4 बजे त महात्मा मन सब उठ गे, ब्रह्म मुहूर्त, सब नहाय ल जात हे, सीताराम, राधे श्याम, सीताराम, ये दे, अयोध्या में जाबे सीताराम, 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 त भोजन होगे सीताराम, भजन होगे सीताराम, के मूर्ति हो सीताराम, कहाँ से आए हो सीताराम? वृंदावन में जाबे त राधे च राधे, तो रिक्शा वाला मन घलो कथे, "ए, राधे राधे," घुच कहिके नहीं कहा। हाँ, अउ खड़े चढ़बे त ठेस। तोला त राधे राधे केहेंव, तोला समझ नहीं हे का कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ काशी में जाबे त अलकरहा, उहाँ बम कथे, बम। अखाड़ा मन में भाई, अउ रेलवे स्टेशन में बम कबे त मार खाए बर हे का तो? वो अंदर हो जाबे ते। हे नहीं हे, नक्सलाइट रे, अंदर करो कहे। साधु मन के अखाड़ा मन में जाबे तब, कहाँ से बम? अइसे कथे, छत्तीसगढ़ से बम। के मूर्ति हो बम? पांच मूर्ति हन बम। इहिंचे ठहरू बम? हव बम। उहाँ जाबे नहीं, बमे च बम, अंते तंते नहीं चले। शिव जी के नाव बम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कल बड़े अउ कोन बम हे गा? ता? बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। ओ, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल। बम ल ढीलो का उधार। बोल बम कहात हे, मतलब बोलना हे बम। कइसे? बम शंकर जी के नाम, बम, बम, अइसे कहात रथे महात्मा मन। ता अखाड़ा वाला मन नहीं ते मन, शिव जी के नाम हे, वो सब ल जपना हे। हाथ ऊपर जोरदार, अउ जे नहीं टांगे तेल भक्त लेते हो। जाओ खाबे भंडारा में कहे। जे नहीं भजी नहीं, भगवान कसम एसिडिटी होही, मैं बता देत हूँ। वो खाए ते नहीं पचे। भजन करे बर तो ही वो भोजन मिले। लाख काम छोड़ के भोजन करो अउ करोड़ों काम छोड़ के भजन करो। कइसे? सब ला ताली बजाना। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त साधु मन सब 4 बजे नहाय ल जात, ब्रह्म मुहूर्त। आओ सीताराम, राधे श्याम, कहिके सब नहाय ल जात रहय गा। महात्मा घलोक उठिस, ये तो गुरु मुटु सुते हे लइका, कभू 4 बजे नहीं उठे ते उठही। कइसे? अरे उठ ना रे। लइका कथे, रहा न गा, अभी अंधियार हे, कहा हे। उठ, उठ, बट ले देखे त अंधियार, 4 बजे कभू नहीं उठे, काला उठ। अरे उठ ना जी, सब झन नहाय ल जात हे, तहूँ गाय चराय ल जाबे। लइका रटपटा के उठ गे। काय गा? अरे नहा ले बेटा, तेह नहीं जानस गुरुजी, गाय चराय ल जाथे, तेह काला नहीं। वह लद्दी म दौड़े लागथे, बरसात सेती दौड़े लागही, तब नहीं नहा ल डारे रहूं, कइसे करों? त कइसे करबे? अब मुखारी त तोन करबो, सोझ बाय चाय पानी देव, अब मोर बर दार भात जोर देव, हम भात ल धर के जाएंगे अउ 12 बजे तहन उधार खाएंगे, किहिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ले रे भाई तोर मन, उठिस मुखारी त तोन करिस अउ चाय वाय पी, त एक झन साधु कथे, एकर बर भोजन जोर देव जी, गाय चराय बर जाही। अब भोजन जोर दो किहिस त पतरी ल धर के गिस गा। लइका तो ए कहे, ये यहू चल दिस ओकर संग। ओ जोरत रहय तेला कथे, कइसे करत हस? भात जोरत हों, काकर बर? तोर बर। अतका मोर भुर्जी दक्षिणे नइ होय बाबू किहिस। त कतका खाबे? 2.5 किलो। दोनों जुआर? हाँ, हाँ, एके जुआर। ये तो हमन सबो झन बर रांधे हन। एला मोर बर जोरो, तुमन इहाँ रहू अउ रांध डारहू किहिस। त कामे जोरो कथे, टीन सुद्धा जोर दिया, अउ कामे जोर। दाल ला कथे लोटा म भर अउ भात के बीच में कोचक दे। गिरही ते एमे भात में लगे रही, बांचही ते हर लोटा में रहे रही। साग ला कथे, हाँ, पतरी म जोर अउ ओमे चपक। अउ धोती म बांध दी अउ लौठी म कोचक दी अउ गाय ढीलिस अउ गइया चराय ल चले जात हे ददा। कहाँ? जंगल।